श्री गुरु चरण सरोज रज। निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरिहु कलेस। ध्यान मूलम गुरु मूर्ति पूजा मूलम गुरु पदम मंत्र मूलम गुरुर्वाक्यम मोक्ष मूलम गुरु कृपा। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। बोल सियावर रामचंद्र की जय हो। सीताराम वंदना। राधे श्याम वंदना हो रामा। सीताराम वंदना, राधे श्याम वंदना हो राम। राम सीताराम वंदना, राधे श्याम वंदना हो राम। सीताराम वंदना, राधे श्याम वंदना हो राम। सीताराम वंदना, राधे श्याम वंदना हो राम। अंजना के ललना, बारे बारे वंदना हो राम। सीताराम वंदना, राधे श्याम वंदना हो राम। अंजना के ललना, बार बार वंदना हो राम। सीताराम वंदना, राधे श्याम वंदना हो राम। अंजना के ललना, बारे बारे वंदना हो राम। सीताराम वंदना, राधे श्याम वंदना हो राम। अंजना के ललना, बार बार वंदना हो राम। सीताराम वंदना, राधे श्याम वंदना हो राम। अंजना के ललना, बार बार वंदना हो ये राम। अउ आजु धन्य मैं, धन्य अति हो रामा, यद्यपि सब विधि हीन हो राम। सीताराम वंदना, राधे श्याम वंदना हो राम। अंजना के ललना, बार बार वंदना हो राम। और निज जन जानी राम मोहि हो रामा। रामा। ये संत समागम दीन हो राम। सीताराम वंदना, राधे श्याम वंदना हो राम। अंजना के ललना, बार बार वंदना हो ये रामा। और राम कथा आरंभ सुनि हो रामा, आयहु चतुर सुजान हो राम। सीताराम वंदना, राधे श्याम वंदना हो राम। अंजना के ललना, बार बार वंदना हो राम। और ये सीतापति के चरण रज हो रामा, बंदि बैठी हनुमान हो राम। सीताराम वंदना, राधे श्याम वंदना हो राम। अंजना के ललना, बार बार सीता राम वंदना, राधे श्याम वंदना हो रामा। अंजना के ललना, बारे बारे वंदना हो राम। सीता राम वंदना, राधे श्याम वंदना हो रामा। अंजना के ललना, बारे बारे वंदना हो राम। सीता राम वंदना, राधे श्याम वंदना हो रामा। अंजना के ललना, बारे बारे वंदना हो राम। सीता राम वंदना, राधे श्याम वंदना हो रामा। अंजना के ललना, बारे बारे वंदना हो राम। सीताराम सियावर राम। जय जय। आओ श्री राम, माँ वसुंधरा की विशाल गर्भ में समायोजित विश्व वंदनी भारत माता की दुलौरिन बेटी छत्तीसगढ़ महतारी श्री राम, और ये छत्तीसगढ़ महतारी की हरियर अचरा का छैया में बसे ये पावन ग्राम पछेड़ा कहना गा श्री राम। जय जय सिया राम। जी हाँ, आज सुंदर एक दिवसीय रामधुनी सम्मेलन के आयोजन रखे हे कहना गा श्री राम। जय जय सिया राम। अब यही रामधुनी सम्मेलन में श्री राम कजरा बांधा से चल के ये पावन ग्राम पचेड़ा में आहन कहना गा श्री राम। जय जय सिया राम। हमन आते भार आयोजक समिति वाले भैया मन ला पूछेन, कस जी, तुमन रामधुनी के सम्मेलन ला काबर रखे हो कहिके? तो भैया मन कथे, हमर गांव के आदमी मन सब झन ए सम्मेलन में समा जाए और प्रत्येक व्यक्ति जो है राम के योग्य बन जाए, माता मन सीता के योग्य बन जाए, एकर सेती ये सम्मेलन के आयोजन रखेन कहना गा श्री राम। जय जय सिया राम। त आते भार भोला भैया ल पूछेंव, त तुंहर सम्मेलन में हमन समाबो नहीं यार कहिके। काबर? भोला बहुत पुराना मित्र हे, इंचो बड़ रामधुनी के मंडली रहिस जबरदस्त, है ना? अउ ओकरे देखा सीखी म सीखे हंव मैं भोला के। मैं भोला भैया ल प्रणाम करत हंव दाई हो, जेकर कार्यक्रम देख के मैं रामधुनी गाय ला सीखे हंव कहना गा श्री राम। जय जय सिया राम। तो आइए श्री राम, ए सम्मेलन में हमन समाय बर कजरा बांधा से चल के आपके पावन ग्राम में आहन। त वो हमन ला बेरा बिल्कुल करारी मिले हे 2 घंटा, है ना? त समय के सदुपयोग ला करन कहना गा श्री राम। जय जय सिया राम। तो प्रथम पूजनीय भगवान गणेश जी के वंदना के साथ जय अम्बे रामधुनी परिवार की पावन प्रस्तुति आप सबके बीच में सादर समर्पित कहना गा श्री राम। जय जय सिया राम। प्रेम से बोलिए गजानंद स्वामी की जय। गौरी के लाला तोला गजानन। अब ये भारे सभा में बलावत हे राम, आके बचा दे लाज ल प्रभु जी। अब ये सब झन मा कौन किसम ले आओ देवा, अब ये तोला मनावा गौरी के लाला गजानन राम, गौरी के लाला गजानन राम। कौन किसम ले तोला मनावा, गौरी के लाला गजानन, गौरी के लाला गजानन। राम मुसवा सवारी चढ़ के हो रामा, आज सभा में आना हो राम, आके लाज बचाना हो राम। सिंधरासुर ला तैं मार गिराए, जग के करे सहाई हो राम, धर्म जजान तेरा, गवई के लाला जजान तेरा। आज माँ ज्ञान की देवी माँ सरस्वती, अउ कौन किसम ले दाई तोला मनावंव राम, अउ मोर सरस्वती महतारी हो राम, ज्ञान देवैया दाई हो राम। आज माँ वीणा वादनी मैया, छोटे छोटे लइका मन तोला निवेदन करत हे माँ, आके आशीर्वाद प्रदान कर दाई, कंठ में विराजमान हो जा। कौन किसम ले तोला मनावंव राम, मोर सरस्वती महारानी हो राम, ज्ञान देवैया दाई हो राम। कौन किसम ले दाई तोला मनावंव राम, मोर सरस्वती महतारी हो राम, ज्ञान देवैया। ये दाई मयूर सवारी चढ़ के ओ मैया, आज सभा में आना हो माँ, आके लाज बचाना हो राम। कौन किसम ले तोला मनावंव राम, मोर सरस्वती महतारी हो राम, ज्ञान देवैया दाई हो राम। आज माँ शेरा वाली मैया, या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। अउ कौन किसम ले दाई तोला मनावंव राम, अउ मोर दुर्गा महारानी हो राम, मोर दुर्गा महारानी हो राम। ए भैया, कौन किसम ले मोर दुर्गा महारानी हो राम, मोर दुर्गा महारानी हो राम। ए दाई, बघवा सवारी चढ़ के ओ मैया, आज आना हो, आके लाज बचाना हो। आज माँ देवी काली, अउ जाग के जगदम्बा, जय काली मैया राम। अउ जाग के जगदम्बा, जय काली मैया राम। पापी मारे धर्मी मारे, पापी मारे धर्मी मारे, भुइयां के पापी मारे धर्मी मारे, पापी मारे धर्मी मारे, भुइयां के तोरे आरती उतारन हो, जग तारन जग मा। हो अम्बे मैया। तोरे आरती उतारन हो, जग तारन जग मा। हो अम्बे। तो ताली कैसे बजाना है? ताली कैसे बजाना है? ताली वो नहीं बजाते जिनकी जिंदगी में गम होता है। काकर काकर जिंदगी में गम है? ताली वो नहीं बजाते जिनकी जिंदगी में गम होता है, और ताली तो बजाते हैं मेरी माताओं, जिनकी दोनों हाथों में दम होता है। दोनों हाथ ऊपर उठाओ और एक साथ बजना चाहिए, ताकि पचेड़ा का आवाज कजरा बांधा के अंदर चले जाए। अब दे ताली भैया, दे ताली, दे, दे, दे ताली। दे ताली भैया, दे ताली, दे, दे ताली। दे ताली, दे, दे ताली। ए लगे राम दरबार, तभो ले लागथे खाली खाली। अगर झूम करव जयकार, नया महीने मौका यो काली। जैसे ऊपर वाला दी गाली, जैसे भोले बाबा दी गाली। दे ताली भैया, दे ताली, दे ताली। दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे ताली। बोलिए भोलेनाथ भगवान की जय हो। श्री शिवाय नमस्तुभ्यं। बोलिए भोलेनाथ की जय। तब भगवान भोलेनाथ किहिस, पार्वती, हाँ, अब तोर मन के अंदर के संशय दूर होगे। अब ते ध्यान से कथा ला सुन, मैं बतावत हों, कथे न गा श्री राम। जय जय श्री राम। एक समय के बात हे पार्वती, राजा दशरथ के तीन झन रानी होइस हे, कौशल्या, सुमित्रा और कैकेयी, कहे न गा श्री राम। जय जय। तीनों झन रानी मन के चार झन पुत्र होइस, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न और चारों भाई सुंदर। राजा दशरथ के अंगना मा किलकारी मारत हे, कहे न गा श्री राम। जय जय श्री राम। आज चारों ललना सुंदर बाढ़ गे और राजा दशरथ के अंगना मा खेल खेलत हे, कहे न गा श्री राम। जय जय श्री राम। भगवान के अवतार कब होथे श्री राम? जब जब होय धर्म की हानि, बाढ़े असुर अधम अभिमानी, और तब तब प्रभु धरव विविध शरीरा, हरहु नाथ मम सज्जन पीरा। जब जब ये धरती में अत्याचार बढ़थे, तब तब भगवान ला अवतार लेना पड़थे, कहे न गा श्री राम। जय जय। वही प्रकार से मर्यादा पुरुषोत्तम राम जोन हे, अपन अंश सहित राजा दशरथ के घर में अवतार ले हे, कहे न गा श्री राम। जय जय। चारों भाई सुंदर राजा दशरथ के अंगना मा पार्वती कइसे मजा के किलकारी मारत हे, खेलत हे, कहे न गा श्री राम। जय जय श्री राम। और इही कथा ला मैं तोला विस्तार से पार सुनावत हों, कहे न गा श्री राम। जय जय श्री राम। अब ये मन भावन लागे रामा हो, सुहावन लागे राम, मन भावन लागे राम। मन भावन लागे रामा हो, सुहावन लागे राम, मन भावन लागे राम। मन भावन लागे रामा हो, सुहावन लागे राम, मन भावन लागे राम। मन भावन लागे रामा हो, सुहावन लागे राम, मन भावन लागे राम। गाँव के अलियन गलियन हा मन भावन लागे राम, ये सुहावन लागे राम। मोर गाँव के अलियन गलियन हा मन भावन लागे राम, ये सुहावन लागे राम। ये दे, चारों झन लइका मन कथे, "मैया, अरे ओ मैया, मैया," कथे। राम, लक्ष्मण, शत्रुघ्न, भरत, "काय बेटा, काबर चिल्लावत हो गा?" कथे। "माँ, ते हमन ला गारी काबर देथस वो? आज हमन ला खेले के शौक लागत हे, खेल खेलबो कथन त," कथे। "मैं काबर गारी दूहूँ रे मोर ललना हो? तुमन खेल खेलना चाहत हो ना? ठीक हे बेटा, ए डेरौठी में खेलो, अंगना में, एती ओती मत जाहू, तहन मैं तुमन ला काबर गारी दूहूँ गा?" कथे। "हाँ माँ, हमन इहीच कर खेलबो वो," कथे। "ले ठीक हे बेटा, तुमन इही कर खेल खेलो, मैं सुंदर अपन कक्ष में अपन बाल ला संवारत हों," कहे न गा श्री राम। जय जय श्री राम। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न कथे, राम कथे, "लक्ष्मण, का खेल खेलबो भाई?" कथे। शत्रुघ्न कथे, "भैया, अब्बड़ दिन होगे गा।" "का जी?" "अब्बड़ दिन होगे गेंद नइ खेले हन, चलो न गेंद खेलथन, मजा आही," कथे। "हाँ, अउ जे नी झोंकन सकही, तिही दामा दिही फेर," कथे। "हाँ, चलो, गेंद खेलथन," कथे न गा श्री राम। जय जय। और वही समय में ये दिन रामा, चारों भाई कहो राम, गेंद खेलन लागे राम। मन भावन लागे रामा हो, सुहावन लागे राम, मन भावन लागे राम। एक दूसरे के ये हाथे में गेंद देवन लागे राम, कइसे खेलन लागे राम। मन भावन लागे रामा हो, सुहावन लागे मन हमीच ला दामा देवत हो यार कथे। वाह, त तें झोंकन नी सकत तेला हमन का करबो? तें दामा नी देबे त कोन देही कथे। लक्ष्मण कथे, ठीक हे भइया, अब ये आखिरी हे, अब ए दारी नंदियाही लुहू ना, हम नी खेलन कथे। ले लक्ष्मण, चल भइया, रिसा मत कथे। लक्ष्मण बाल फेंके लरिस। जब लक्ष्मण बाल फेंकिस ना, तो गेंद जोन हे काकर हाथ में गिस? प्रभु राम के हाथ में। कह ना गा श्री राम। जय जय। जब लक्ष्मण बाल ला फेंक दिस तो राम हा ओ बाल ला झोंकिस श्री राम। अब राम कथे, लक्ष्मण, एक घांव अउ भाई, अगर ए बाल ला झोंक दे तो ठीक हे, नहीं फेर तोला दामा दे लागही कथे। हव कथे। अब ओ डहर राम हा जब ओ गेंद ला फेंकिस ना तो कहाँ चल दिस? महारानी कैकेयी के कक्ष में। कह ना गा श्री राम। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न कथे, भइया, तें काबर अइसने करथस गा? काला जी? ले तो बाल कते डहर चल दिस, हमन खोजत हन, मिलत नइ हे कथे। ले ठीक हे भइया, मैं खोज के लात हूँ। कह ना गा श्री राम। जय जय। अउ वही समय में ये दिन रामा गेंद खोजन लागे राम, चारों भाई कहाँ राम। मन भावन लागे रामा हो, भावन लागे राम, मन भावन लागे राम, मन भावन लागे रामा हो, भावन लागे राम, मन भावन लागे राम। मन भावन लागे राम, हे सुहावन लागे राम। ये दे, एती ओती ले खोजथे, नी मिले। राम कथे, ठीक हे, तुंहर मन से नी मिलत हे, मैं खोज के लात हूँ जी कथे। अउ राम जोन हे, ओ तो जानबूझ के माता कैकेयी के कक्ष में फेंके रहे श्री राम। राम जो हे गेंद लाए बर गिस, तो माता कैकेयी अपन बाल ल संवारत रहे, मगन रहे, जाके राम आँखी ल मुंदथे कथे। आँखी ल मुंदिस, माता कैकेयी कथे, ललना, छोड़ ना राम, छोड़ ना बेटा कथे। वाह, तें मोला पहिचान डरे दाई कथे। वाह, अपन के लइका ल नी पहिचानहूँ गा, ए दुनिया तोर खुशबू से जानथे बेटा, तें तो मोर औलाद हस, मैं तोर स्पर्श से कइसे नी जानहूँ राम कथे। माँ, तें मोला अतिक प्रेम करथस वो। वाह, मैं तोला अपन प्राण से ज्यादा प्रेम करथों बेटा। माँ, ठीक हे, मोला अतिक प्रेम करथस, तो मोर एक ठन कहना मानबे का कथे। एक ठन? मैं तोर लिए 10 कहना मान सकथों राम, का बात हे कथे ना गा श्री राम। अब देखो, माता कैकेयी राम से कितना प्रेम करथे। कोन भगवान से प्रेम करथो दाई हो, बताओ। भइया मन बताओ, दाई मन बताओ, भगवान से कोन कोन प्रेम करथो, हाथ उठाओ। काबर, काबर हो? हे, अगरबत्ती जलाथो नी देवता कर, त का मांगथो अगरबत्ती जलात जलात? अगरबत्ती जलात हे त हे भगवान, एसो सरकार 20 कुंटल लेने वाला हे, हमर धान अक्कड़ में 40 बोरा हो जाते भगवान। एसो देवारी बर मने रट रट रे गोलो बन लेवते प्रभु। स्वार्थ छिपे हे, लेकिन निस्वार्थ भाव से भगवान के आस्था लगाना चाहिए। कह ना गा श्री राम। जय जय। माता कैकेयी अतिक प्रेम करथे, तब कथे, बेटा, तें देख कथस, मैं तोर 10 कहना मानहूँ कथे। माँ, मैं अइसे विश्वास नी करहूँ, तें पहिली मोर कसम खा कथे। वाह, एकरे बर कसम खाहूँ रे, तहूँ अलकरहा गोठियाथस राम कथे। नहीं माँ, तें मोर कसम खाबो, तभे मोला मालूम पड़ही कथे ना गा श्री राम। ले ठीक हे राम, तोर कसम खात हों बेटा, का मांगना चाहथस, का बोलना चाहथस, तोर मन के बात ला कहि डार कथे ना गा श्री राम। जय जय श्री राम। ओ समय परमात्मा राम माता कैकेयी ला कथे श्री राम। अब माता कैकेयी कसम खा दिस, त राम कथे, माँ, जेन मैं बात कहना चाहत हों, ओकर से ए दुनिया में तोर बदनामी होही कथे ना गा श्री राम। जय जय श्री राम। माता कैकेयी कथे, मोर बदनामी होही? ठीक हे बेटा, मैं बदनामी सहे बर तैयार हों। अगर मोर पुत्र खुशी रही ना, तो ओकर मोर कोई परवाह नहीं कथे। माँ, मैं एक ठन अउ बात कहना चाहत हों, वो कथे। वो का बात हे गा? जेन बात मैं कहना चाहत हों, ओकर से दुनिया के कोनो दाई ददा मन अपन बेटी के नाम कैकेयी नी रखे कथे ना गा श्री राम। जय श्री राम। माता कैकेयी कथे, ठीक हे बेटा, अगर कोनो दाई ददा मन अपन बेटी के नाम कैकेयी नी रखना चाहत हे, मोर नाम से मोला एलर्जी हे, तो मत रखे, लेकिन मोर लइका मन तो सुखी रहू ना कथे। मोर पुत्र से बढ़ के मोर अउ कुछ नहीं हे राम। ठीक हे, यहू बात मंजूर हे। परमात्मा राम तीसरा बात का बोलिस श्री राम? परमात्मा राम तीसरा बात बोलिस, कथे, माँ, जेन मैं बात कहना चाहत हों, ओकर से तोला वैधता के जीवन भी गुजारना पड़ही, कथे न गा श्री राम। परमात्मा राम कथे, माँ, जेन मैं बात कहना चाहत हों, ओकर से तोला विधवा के जीवन घलो गुजारना पड़ सकथे, कथे। माता कैकेयी मौन होगे श्री राम। माता कैकेयी मौन होगे, ओकर मुंह से बोली नइ निकल सकिस। सोचे लगिस, कोन महतारी मन, कोन बहिनी मन दाई हो, विधवा रहना पसंद करे? चाहे ओकर पति खटिया में अपंग भी परे रही ना, तो माता जो है भगवान से प्रार्थना करही कि परमात्मा मोर सुहाग ला सदा अचल रखबे, मोर सुहाग ऊपर कोनो प्रकार के आंच मत आए। लेकिन आज माता कैकेयी वचन में फंस गे श्री राम। परमात्मा राम के कसम खा हे। माता कैकेयी सोच के बाद में कथे, ठीक हे बेटा, अगर मोर विधवा होय से तोर जीवन ला सुखी मिलही, तो ये बात भी मंजूर हे। आज माता कैकेयी जोन हे, राम ला वचन दे देथे, कहे न गा श्री राम। जय जय। परमात्मा राम कथे, माँ, ठीक हे, जब मोर राजा दशरथ जी महाराज, मोर पिताजी, मोर बर बिहाव करही, अउ जब मोर राज तिलक के घोषणा करही, ते समय महाराज से मोला 14 साल के बनवास मांगबे, कहे न गा श्री राम। जय जय। माता कैकेयी कथे, ठीक हे बेटा, मैं तोर वचन के पालन जरूर करहूं। अइसे कि परमात्मा राम माता जी के चरण कमल के प्रणाम करथे, कहे न गा श्री राम। देखो दाई हो, माता कैकेयी राम ला श्री राम बनाए बर कतका बड़े कुर्बानी देथे, कहे न गा श्री राम। जय जय। अउ चारों झन लइका मन सुंदर गुरु के आश्रम में शिक्षा ग्रहण करथे। जब योग्य हो जाथे राजा दशरथ, चारों झन के बर बिहाव ला घलो संपन्न कर दिस। जब बर बिहाव हो जाथे ना, तो राजा दशरथ जी महाराज सुंदर समाज सहित राजसभा में विराजमान होवन लागे, कहे न गा श्री राम। जय जय श्री राम। झलमला मा विराजे हावे जय हो। मैया हो राम। झलमला मा विराजे हावे गंगा मैया हो राम। मोहनी बरन लागे राम। झलमला विराजे हावे गंगा मैया राम। मोहनी बरन लागे राम। मोहनी बरन लागे, मोहनी बरन लागे राम। सावधान! अयोध्या नरेश महाराज दशरथ जी महाराज राजसभा में पधार रहे हैं। हो! महाराज दशरथ की जय हो। महाराज दशरथ की जय हो। झलमलम विराजे हावे गंगा मैया राम। मोहनी बरन लागे राम। चारों दिशा में राजा दशरथ जी महाराज के जय जयकार होत रहय श्री राम। महाराज दशरथ जी महाराज मंत्री मन ल कथे, मंत्रियों, महाराज, मंत्रियों, आज हमारे अयोध्या नगरी में सारी प्रजा तो कुशल मंगल से है ना? कथे, महाराज, जेन नगर के राजा आप जैसे महाराज राज करही, ओ नगर के प्रजा मन ला भला का तकलीफ हो सकथे राजन? कथे न गा श्री राम। जय जय श्री राम। सबके लिए खुला खजाना है महाराज, भूखे ला भोजन, निवस्त्र ला कपड़ा, कोई ला कोनो प्रकार से तकलीफ नहीं होवन देवत हन, कहे न गा श्री राम। जय जय श्री राम। शाबाश मंत्रियों किहिस। अउ सुंदर राजा दशरथ जी महाराज प्रसन्न होके राज सिंहासन में विराजमान होवन लागे, कहे न गा श्री राम। जय जय श्री राम। राम एक समय सब सहित समाजा रामा, सिया रामा। राम राज सभा में रघुराज विराजा रामा, सिया रामा। राम सकल सुकृत मूरति नर ना हो रामा, सिया रामा। राम राम सुजस सुनि अति उसाहु रामा, सिया रामा। राजा दशरथ समाज सहित राजसभा में विराजमान होगे श्री राम। अउ राज सिंहासन में बइठे रहय, त ओ सिंहासन में दर्पण माड़े रथे। राजा दशरथ के हाथ ओ दर्पण में चल दिस। राजा दशरथ दर्पण ल अइसे हाथ में धरिस, तब हाथ में धरथे, तब का करथे वो? तुमन दर्पण ला हाथ में धरथो त का करथो कथो? हैं? कहीं नहीं करो। दर्पण देख के हमन अपन चेहरा के कमी ला दूर करथन, है ना? कोनो प्रकार के चेहरा में कमी तो नहीं है, अइसे कहिके। उही प्रकार से राजा दशरथ जी महाराज जब दर्पण देखिस तो ओकर मुकुट तिरछा हो गे रिहिस, ओला सोझियाइस बिचारा ह। अब सोझिया के एक घांव में दर्पण देखे से मन नी माड़े हे, दोबारा दर्पण देखिस, तब दोबारा दर्पण देखिस तो का होइस? राम श्रवण समीप भये सिय केसा। कान कर के बाल पाक जाय रथे श्री राम। आजकल बाल पके के कोई ठिकाना नहीं है, साल भर नहीं होन पात लइका मन के चुंदी पाक जथे। लेकिन ये त्रेता युग के बात है, राजा दशरथ जी महाराज जब कान कर के बाल ला सफेद हो देखिस ना, तो सोच डरिस कि हे भगवान, अब मोला मोर चौथापन संकेत करत हे, मैं राजपाट चलाय के योग्य नहीं रह गए हूँ। एकर से अच्छा तो राम मोर बड़े बेटा है, राम ला अयोध्या के राजा बना देथों, कहना गा श्री राम। जय जय श्री राम। अइसे राजा दशरथ जी महाराज सुंदर मन में विचार करथे श्री राम। काबर? ये दुनिया के रिवाज है। जब अपन बेटा ह योग्य हो जाथे ना, त हर माँ बाप के सपना रथे कि अब हम हा लइका ला सियानी ल देबो, तब घर के जवाबदारी ला समझही, कहना गा श्री राम। जय जय। उही प्रकार से राजा दशरथ जी महाराज दर्पण देख के आत्मनिरीक्षण करिस श्री राम। लेकिन हमर जइसे कलयुग के मनखे मन काबर दर्पण देखथन, अपन ऊपरी आवरण ला संवारथन श्री राम, लेकिन ओकर से कुछ मिलने वाला नहीं है। अरे देखना है, पढ़ना है तो रामचरित मानस रूपी दर्पण ला देखो, पढ़ो, जेकर से हमर जीवन के जम्मो बुराई ह दूर होही, कहना गा श्री राम। जय जय श्री राम। राजा दशरथ जी महाराज विचार करके ए बात ला मंत्रिमंडल में प्रस्ताव करिस, तो मंत्रिमंडल के सदस्य मन कहिस के महाराज, आप धन्य हो, आप अपन जीते जी राम ला अयोध्या के राजा बना दो महाराज, ताकि आपके जीवन धन्य हो जाही, कहना गा श्री राम। राजा दशरथ जी महाराज कथे मंत्रियों, ये बात तो ठीक है, लेकिन गुरु वशिष्ठ जी का राय जानना है, उनका क्या विचार है, उनका क्या इरादा है। चलो गुरु वशिष्ठ जी के पास में चलते हैं, कहना गा श्री राम। और राजा दशरथ जी महाराज मंत्री मन के साथ में सुंदर गुरु वशिष्ठ जी के आश्रम चलन लागे, कहना गा श्री राम। जय जय श्री राम। री री लो, री री लो, री री लो राम। री री लो, री लो, री री लो राम। राम, री री लो, री लो, री री लो राम। री री लो, री लो, री री लो राम। बस्तरिहा मोर संगवारी, बस्तरिहा मोर संगवारी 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 राम। रीलो गाबो करमा गाबो सुआ अउ ददरिया, रीलो गाबो करमा गाबो सुआ अउ ददरिया। ताक दिना दिन मांदर बाजे बजा रे मदरिया, ताक दिना दिन मांदर बाजे बजा रे मदरिया। रीलो गाबो करमा गाबो सुआ अउ ददरिया, रीलो गाबो करमा गाबो सुआ अउ ददरिया। ताक दिना दिन मांदर बाजे बजा रे मदरिया, ताक दिना दिन मांदर बाजे बजा रे मदरिया। रीलो गाबो करमा गाबो सुआ अउ ददरिया। राम, राजा दशरथ मंत्री मन के साथ में गुरु वशिष्ठ जी के पास में चले गे श्री राम। मंत्री मन देखथे, कथे, "मंगलू," कथे, "काय भाई बुधारू, काय जी?" "कस बइहा, आहा त अब्बड़ मनखे आहे जी।" ओ, धन्य भगवान, गुरुदेव के आश्रम में अड़बड़ मनखे आहे कथे। "वाह, तहूँ नी जानस रे बइहा," कथे। "काला जी?" "आज सब खेदा खेदे हे, है ना? बरा सुहारी खाय हे, त सुंदर राम कथा सुने बर आहे बिचारी मन," कथे। "हाँ, खैर ठीक हे, गुरुदेव हेबे कि नहीं त जी?" "चल ना पता करबो तब पता चलही जी," कथे। मंत्री मन देखथे, वो तो वहाँ सुंदर भगवान के ध्यान लगा हे रे बइहा। अइसे किहिस, जाके मंत्री मन गुरुदेव के प्रणाम करथे, "गुरुदेव, प्रणाम गुरुदेव।" "आयुष्मान भव राजन, आयुष्मान भव मंत्री हो, जुग जुग जियो।" "कस मंत्री हो, का समाचार लेके आहो जी?" कथे। "का बात ला बताबे गुरुदेव, हमर मन के साथ में महाराज घलो आहे," कथे। महाराज दशरथ जी महाराज जाके प्रणाम करथे, "गुरुदेव प्रणाम।" "आयुष्मान भव राजन, सुनाओ महाराज, आपके आगमन कइसे ढंग के होइस?" कथे। "गुरुदेव, अब मोला मोर चौथापन उपदेश देवत हे गुरुदेव, मैं राजपाट चलाय के योग्य नइ रहि गेंव। एकर सेती मन में विचार करे हों कि राम मोर बड़े बेटा हे, तो राम ला अयोध्या के राजा बना देतेंव।" कह न गा श्री राम। जय जय श्री राम। "राजन, ये तो आपके अति उत्तम विचार हे। धर्म नीति के अनुसार ज्येष्ठ पुत्र ही राज्य के उत्तराधिकारी होथे। आप बहुत अच्छा ढंग से विचार करे हो राजन।" कह न गा श्री राम। जय जय श्री राम। तो गुरुदेव, एकर लिए आप मन सुंदर शुभ मुहूर्त बता देते गुरुदेव, कोन घड़ी में राम के राज तिलक शुभ रही गुरुदेव, सुंदर लगन पत्रिका धरा देते। कह न गा श्री राम। जय जय श्री राम। अउ राम हे, राम हे, राम हे, राम हे राम। अउ राम के भजन में मन लगाई गले हो राम। राम हे, राम हे, राम हे, राम हे राम। भजन में मन लगाई गले हो राम। राम हे, राम हे, राम हे, राम हे राम। भजन में मन लगाई गले हो राम। वाही समय में गा गुरु वशिष्ठ ये दिन राम। सुंदर मुहूर्त भैया दिखन लागे राम। राजन, एकर लिए न तो मुहूर्त देखे के जरूरत न लगना। आप जेन घड़ी में राम के राज तिलक करना चाहत हो महाराज, वही घड़ी बड़ा शुभ रही। बल्कि जाओ, राज तिलक की संपूर्ण तैयारी करवाओ, गांव गांव, नगर नगर में राम राज्य के निमंत्रण भिजवा दो, गली खोर चौक चौराहा तोरण पताका लगा कर सजवा दो। और सुनो, राज तिलक के समय जितना भी पूजा के सामग्री लगथे, पूरा सामान तैयारी करवा के रख लेना, क्योंकि कल ही राम का राज तिलक होना है। कह न गा श्री राम। ओतका बात ला सुनिस राजा दशरथ जी महाराज प्रसन्न होके कथे, "ओए मंत्री हो।" "महाराज प्रणाम राजा जी।" "जाओ, जाकर गांव गांव, नगर नगर में राम राज्य की सूचना दे दो, गली खोर चौक चौराहा तोरण पताका लगा कर सजा दो। और सुनो, राज तिलक के समय जितना भी पूजा के सामग्री लगथे, पूरा सामान इकट्ठा करके रख लेना, क्योंकि कल ही राम का राज तिलक होना है।" कह न गा श्री राम। जय जय। मंत्री मन कथे, "महाराज, कालीच राम राजा बनही?" "हाँ मंत्रियों, कल से अयोध्या के राजा राम होंगे।" कह न गा श्री राम। जय जय श्री राम। ओतका बात ला सुनिस मंत्री मन, राम राजा बनने वाला हे कहिके, मंत्री मन के खुशी ले का पूछे श्री राम। जतिक बेर ले मंत्री मन राम राजा बनही कहिके सुने ना, ततिक बेर ले मंत्री मन सोचत हे, कहाँ आन, कहाँ जान, कोन ला नेतन, कोन ला पूछन, कइसे करन? अइसे मंत्री मन मगन होगे हावे। कह न गा श्री राम। जय जय श्री राम। अउ दोनों झन मंत्री मन मार उत्ता धुर्रा चलन लागे। कह न गा श्री राम। जय जय। काबर? श्री राम। राम राजा बनने वाला हे कहिके अतिक खुशी मनावत हे मंत्री मन, तेकर खुशी के कोई ठिकाना नहीं हे। कह न गा श्री राम। जय जय श्री राम। अब बीरना बीरना रे बीरना। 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 यार बीरना रे छोला बन, एक दिन होई बीरना। यार बीरना रे छोला बन, एक दिन होई बीरना। यार बीरना रे छोला बन, एक दिन होई बीरना। यार बीरना रे छोला बन, एक दिन होई बीरना। बीरना बीरना रे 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 बीरना। का बिरना बिरना लगा हस? अभी राम राजा बनत हे, सुंदर भजन गाते, कोनो ददरिया गाते, त कहाँ बिरना बिरना लगा हस? वाह, नी समझस रे बइहा तहूँ कथे। कइसे जी? हमर ये शरीर बिरना हे जी कथे। कइसे बिरना बताथस यार तैं कथे? अरे, ये शरीर के कीमत कब हे? जब तक ये शरीर में श्वास हे, तब तक ये शरीर के कीमत हे भाई। कोनो श्वास बंद हो गे, तो आधा घंटा नहीं लागे, तुरंत कठरी तैयार हो जाही अउ मसान के मिले के पाट दिही। तब ये शरीर माटी तो हे जी, तेकरे सेती त कुम्हार मन ला माटी हे कथे जी कथे। वाह, कहीं कुम्हार सन में माटी गोठियाही रे भइया कथे। वाह, कुम्हार सन में माटी गोठियाथे भइया। जब कुम्हार मन ह माटी ला लाके, मता के, ओला रौंद रौंद के मताथे, रौंद रौंद के मताथे, अउ मता के चाक में रख के ओला करसा बनाथे, कुड़ेरा बनाथे, हड़िया बनाथे, तब माटी के जिकर लेथे ना, तब माटी कुम्हार ला कथे, कथे, कइसे जी कथे? माटी कहे मोला धीरे धीरे रौंदबे। अरे, माटी गोठियाथे भइया। हाँ, माटी गोठियाथे। माटी कहे मोला धीरे धीरे रौंदबे। अरे एक दिन अवसर आही रे कुम्हरा। अरे एक दिन अवसर आही रे कुम्हरा। अब मैं रौंदहूँ तोला। ये तो दोनों झन मंत्री मन सुंदर दाई हो नाचत गावत राम नेवता दे बर जावत रहय। मंत्री मन कथे, "बुधारू, अरे सुन तो रे बइहा, ले तो अतिक जन योजना बना हन, ना तो पत्रिका छपवा हन, ना कारड धरे हन, कइसे ढंग के नेवता देबो?" कथे। एकरे बर भला लगे हस यार, एक एक ठन मोहल्ला में जथन अउ सुंदर राम राज्य के नेवता देथन, कहे न गा श्री राम। अइसे मंत्री मन जाके नेवता देवत रहय। उही बेरा म उही गांव के एक झन सियनहिन दाई घलो सुन डरिस, राम राजा बनने वाला हे कहिके। त वो ह भगवान के भजन गावत बिचारी ह, वो आज अवधपुर के गली खोर में चलत रहय, कहे न गा श्री राम। अब वो सियनहिन दाई सुंदर राम के भजन गावत चलन लागे, कथे न गा श्री राम। भजन बिना मुक्ति अउ नइ त मिलही भइया गा, भजन बिना मुक्ति नइ तो मिलही दीदी, वो भजन बिना मुक्ति नइ तो मिलही। भजन बिना मुक्ति नइ तो मिलही भइया गा, भजन बिना मुक्ति नइ तो मिलही दाई, वो भजन बिना मुक्ति नइ तो मिलही गा। भजन बिना मुक्ति नइ तो मिलही भइया गा, भजन बिना मुक्ति नइ तो मिलही दीदी, वो भजन बिना मुक्ति नइ तो मिलही। भजन बिना मुक्ति नइ तो मिलही भइया गा, भजन बिना मुक्ति नइ तो मिलही दीदी, वो भजन बिना मुक्ति नइ तो मिलही गा। ए मंगलू, कथे, काय सियाराम, देख ले, ए राजा कर हमन ला मार गारी खवाही कथे। काबर जी? अब कइसे गाना गावत तेला देख ले कथे। जानी मानी इकर घर बर बिहाव होत होही, त कहीं चीज बर अटके हे, तइसे पढ़ पढ़ के दुनिया ल बतावत हे कथे। कइसे जी? ए का कहत तेला सुनत हस कथे। कइसे कहत हे रे बइहा? बेसन बिना बूंदी नइ तो बने भइया गा, बेसन बिना बूंदी नइ तो बने दीदी, वो बेसन बिना बूंदी नइ तो बने गा। अरे बेईमान, तहूँ गार मारी खवाबे कथे। काबर जी? ओसने त कहत हे, तेला मैं बतावत हों कथे। चल तो बोला पूछत हों तोला कथे। चल। ए वो, ए दीदी कथे। काय भइया, काय गा कथे। कस वो, ते का भजन गावत हस? ए टूरा कइसे कथे, बेसन बिना बूंदी नी बने कहिके तोला कहत हे कथे। त रे बेईमान हो, ओइसन नी कहंव भइया कथे। कइसन कहत हस दीदी कथे। अई, महूँ हा सुने हों गा, राम राजा बनत हे कहिके, अब्बड़ खुशी लागत हे भइया। त महूँ सुंदर ए घर के बूता काम ला कर दे हों। अब उही डहर सुंदर तुंहरे मन सन में नाचहूं गाहूं कहिके महूं आहंव कथे। मैं कहत हंव भइया, ये तन के कोई ठिकाना नइ हे गा। हरि भजन काम आही, बिना भगवान के भजन बिना ए जीव ला मुक्ति नइ मिल सके। इही बात भजन ला गावत मैं आवत हंव, कहना गा श्री राम। जय जय श्री राम। कइसे गावत हस दीदी कथे, अइसे कथंव भइया, अउ गा ले हरि के तैं नाम, भजन बिना मुक्ति नहीं तो मिली भैया गा, भजन बिना मुक्ति नहीं तो मिली। गा ले हरि के तैं नाम गा, भजन बिना मुक्ति नहीं तो मिली भैया गा, भजन बिना मुक्ति नहीं तो मिली गा। गा ले हरि के तैं नाम गा, भजन बिना मुक्ति नहीं तो मिली भैया गा, भजन बिना मुक्ति नहीं तो मिली गा। ये दे मंत्री मन फेर दूसरा पारा म जात हे अउ नेवता देवत हे, कथे, कुल किसान सुनो, अवधपुर के पुरवासी मन ला झारा झारा नेवता हे, ओकर साथे साथ पचेड़ा के जम्मो दाई दीदी भाई बहिनी मन ला घलो झारा झारा नेवता हे। काली राजा दशरथ के बड़े बेटा राम के राज तिलक होने वाला हे, गांव भर झारा झारा आवत जाहू हो। अइसे एती ओती जाके सुंदर राम राज्य के नेवता देवत हे श्री राम। अब ये रामे राज अवइया हे। अब ये रामे राज। रामे राज अवइया हे भैया, ये रामे राज पाबो ला। ये रामे राज अवइया हे भैया, ये रामे राज पाबो ला। ये रामे राज अवइया हे भैया, ये रामे राज पाबो ला। भगवा बइला, भगवा बइला, एक घाट मा जुरमिल पानी पियइया हे राम। ये रामे राज अवइया हे भैया, ये रामे राज पाबो ला। ये रामे राज अवइया हे भैया, ये रामे राज पाबो ला। ये रामे राज अवइया हे भैया, ये रामे राज पाबो ला। आइए गजरा बंधीन। अई सुन तो दीदी। अई, का होगे, काबर चिल्लावत हस या कथे? कस रे बैरी, काली दुर्गा माड़ही का या, तिहार मानही तइसे लागत हे रे बैरी। अउ हमन हर पानी भरे ले आगे हन, कोनो जान पारही त अलकरहा हो जही कथे। टार रे बैरी, महूं नी सुने हों या।